अस्सलाम वालेकुम दोस्तों, उम्मीद है तव्हां सब खैरियत सां हूंदा, ठीक हूंदा। अॼु आउं तव्हां लाइ तमामु इम्पोर्टेंट वीडियो खणी आहियां। क्लास 8 खां क्लास 6 ताईं बेतनि जे शाइरनि जा नाला। दोस्तों हीअ वीडियो तमामु इम्पोर्टेंट आहे ऐं हीअ वीडियो तव्हां आख़िर ताईं ॾिसियो। हिन में सभिनी बेतनि जे शाइरनि जा नाला आहिनि जेके सिंटेक्स बुक बोर्ड में बेत लिखियल आहिनि। नंबर पे क्लास 8 जा जेके बेत आहिनि। पहिरीं बेत आहे चोथूं अलाह हिकिड़ो वाई ॿी विसार तन में तन तवा सदा सुपरी जही हमद आहे जेका लिखी आहे हज़रत शाहज़रत बिटाई। इन खां पोइ अथव कलम खे कंहिं चयो सभु कुझु लिखी वठि कमाल फ़िक्र जी अज़मो लिखी वठि। हिन जो शाइर नालो अथव एहसन हाशमी। नात आहे वतन जी हुब। बेत आहे 8 क्लास जो। हिन जो शाइर नालो अथव ग़ुलाम अहमद निज़ामी। बणायूं सुख जो को संसार। हिन जो शाइर अथव अब्दुल करीम गदाई। बादल डोड़ो। हिन जो शाइर अथव हूंदराज दुखायल। इन खां पोइ पोरियत जी इज़त। हिन जो शाइर जो नालो अथव उस्ताद बुखारी। दोस्तों असांजे चैनल खे अञा ताईं जंहिं सब्सक्राइब न कयो आहे त असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो, बेल आइकन दॿायो त जीअं असांजूं वीडियोस तव्हां ताईं पहुचंदियूं रहनि। उनखां पोइ आहे सोभारो साणी जो शाइर जो नालो अथव इमदाद हुसैनी। इन खां पोइ बादशाह ऐं मस्खरे जी ॻाल्हि। हिन जो शाइर जो नालो अथव बेरुमल गरीब। दोस्तों हीअ हुआ 8 क्लास जा बेत। टोटल 8 बेत आहिनि। उमेद आहे इहे तमामु सवला आहिनि, इहे त यादि करण में तमामु ईज़ी आहिनि। इन खां पोइ क्लास 7 में पहिरीं बेत आहे इलाही करम कर असां ते करारी आहियूं असल खां सभु ॾुखियाई ॾुआरी। दोस्तों हीअ बेत लिखियो आहे मिर्ज़ा कलीद बेग। सो शुक्र साहिब सदा सुपरी आयो मंझ अरब हमद हादी खे हीअं जो हार आयो मंझ अरब। ही नात आहे 7 क्लास जी। हीअ लिखी आहे हाजी अहमद मल्ला। आलम सभु आबाद करी बेत शाहज़रत बिटाई लिखियो आहे 7 क्लास जो बेत आहे। इन खां पोइ सोना सोना संग। ही बेत लिखियो आहे मीर मोहम्मद पीरज़ादो। वाह कुदरत रब करीम मौलवी हाजी अहमद मल्ला। मोहब्बत वतन जी अहमद खान आसिफ। बहार आयो निसार बज़मी। नंबर 8 बेत अथव इत्तिहाद मौलवी अला बख्श बोजो। उनखां पोइ आहे सिंधु दरिया। हीअ लिखियो आहे हाफ़िज़ मोहम्मद एहसन चन्ना। दोस्तों उनखां पोइ आहे 6 क्लास जा बेत। पहिरीं बेत आहे अवल अला अलीम अला अलम जो धणी कादिर पंहिंजी कुदरत सी क़ाइम आहे क़दीम। इहो बेत लिखियो आहे शाहज़रत बिटाई। अची वीर ॾे सुधीर मिठा मीर मोचारा सुनिया कजाका मिठा मीर मोचारा। नात आहे 6 क्लास जी। इहो लिखियो आहे मिस्री शाह। इन खां पोइ वतन बेत लिखियो आहे मोहम्मद इस्माइल उर्सानी। उनखां पोइ आहे सारंग लिखियो आहे सच्चा सरमस्त। उनखां पोइ आहे आसमान बेत लिखियो आहे किशन चंद बेवस। उनखां पोइ आहे गिदरे जी फार चंड। इहो लिखियो आहे शेख अयाज़। दोस्तों उनखां पोइ आहे सखर जो शेर। इहो लिखियो आहे अदल सुमरो। उनखां पोइ आहे सुबुह नाहे दूर साथी। इहो लिखियो आहे तनवीर अब्बासी। उनखां पोइ आहे टेलीफोन। इहो लिखियो आहे हरी दिलगीर। असीं वतन जा मज़दूर हारी। इहो लिखियो आहे उस्ताद बुखारी। दोस्तों उम्मीद आहे त मुंहिंजी हीअ वीडियो तव्हांखे पसंदि आई हूंदी। तव्हां पंहिंजा आइडियाज़ पंहिंजा कमेंट्स ज़रूरु ॾिजो हिन वीडियो ते। ओके, अल्लाह हाफ़िज़, पंहिंजो ख़्यालु रखिजो।